होवै है नीलकंठ, बेरा है? बोळी तरेड़। भाई, म्हारे हाथ में किमे कोन्या, ऊपर तै ऑर्डर आ रहे हैं, जमा उघाड़ा करके मारने हैं। भाई रे, ऊपर आळा तै एक बार और पूछ लो यार, कच्छा कच्छा पहर लेण दे तो। बाबू, मन्नै तो मुश्किल ए बात बणती लागै है। देख, इस खातर के के नहीं करया। अरे या किसी लिकड़ी? बाबू, लुगाई जात तै इसी हो है। सांप पे भरोसा कर ले, फेर इस लुगाई जात पे नहीं। देखे के बाबू, कोन्या दिया दूध? मन्नै भी इसा ए ढंग लागै। बता, काटड़ा मरा पाछै इसा क्यों हो गया? अरे औलाद तो औलाद होवै है, चाहे माणस की हो, चाहे पशु की, दुख तो आवै ही है। तू न्यू कर, तो बोरी ठा ल्या, करां किमे जापता, न्यू भरे दूध तो कोनी छोड़ी जा भाई। चल। शाबाश। बस, बस। अरे के बाट देखे सै? बड़ जा थणां में। देख ले, मरेगी। आराम आराम तै पूसा, मैं इतने बाल्टी ले आऊँ। चल, परै नै लिकड़ ले, बाल्टी मन्नै दे। बण तो गई रे बात। ये तेरे मुंह पे झगुड़ कुआं लागे? झगुड़ कोनी ये, भैंस नै चाट राख्या हूँ। हैं? भैंस कुआं चाट गी तन्नै? धारा बैठा तो उस टाइम पे भैंस मेरे सहारे डटी है। तू न्यू कह भैंस कुआं चाट गी। पूरा नासां में जीभ दे दे के डीएसपी बोळा बणा दिया। न्यू कर, इस मुंह नै अर नास नै धो ले। अरे बाल्टी धर आ। अरे इस बोरी की आदत गेर ले, कई दिन यो काम चलाणा है। बाबू, टीका नहीं लगा ल्यां? और जहर थोड़ा खाण नै, इसनै और गटक ल्यां। फिर बाबू, आपां तो दूध ही देवां हां। अरे फ्री में तो किसे के बाळक के गए, कसाई बणना जरूरी है। सुणो, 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 आज गांव में पटवारी साहब आवैंगे। सरकार नै गरीब परिवारां लग जो प्लाट देणे करे हैं, उनकी तफ्तीश करी जावैगी और साथ में अवैध कब्जे भी हटवाए जावेंगे। बाबू, फिर तो प्लाट आपां नै मिलेगा। मिलणा तो चाहिए भाई, अपणा तो राशन कार्ड ही पीळा है। फिर बाबू, उसमें आपां फळां के पेड़ लावांगे। उसमें लावांगे आपां सतूत के पेड़। सतूता के लागेगा? बैंत, इसे मोटे मोटे। तू पास भी तो करवाणा है। लठा बना तू पास भी तो कोनी होवे। जा, को आँख देख ले। बाबू, आँख तो पाछे भी देख ल्यूँगा, पहले कागज तो तैयार कर ले। आगे रिपोर्ट भी भेजनी पड़ेगी प्लाट की। रिपोर्ट? अरे रहण दे, मसां पैंडा छुट्या इन रिपोर्टां तै तो। जै इबकल रिपोर्ट आगी तो पुलिस आळे देही बधा देंगे। ओह बाबू, तू भी जमा इलिटरेट रह गया। रिपोर्ट आगे महकमे तक भेजी जागी। अरे अल्टीरेट के हो है? बाबू, भोळा आदमी। अल्टीरेट तो आप्पे हूँ भाई, कदे किसे गेल जालसाजी करी नी, धोखेबाजी करी नी। बेरा कित खांसै है, जाके पढ़ ले, मैं इस खांसी का इलाज भी जाणू हूँ। जिस जिसनै प्लाट मिलेंगे, उनकी रजिस्ट्री हाथों हाथ होंदी होंगी। हाथों हाथ तो प्लाट ना मिले, तू रजिस्ट्री रोवै है। के बात है? खाणिया पीणिया है, तावळा सल्ला कोनी घालै। फिर एक बात का ध्यान राखिए, उस कमीण का तो नाम ना आण दिए किसे प्लाट में। आपां नै किमे करण की जरूरत तो ना पड़ै, पटवारी ऐसा है। बिना रिश्वत तो अपणे बाप के कागजां पे भी साइन ना करै। अच्छा रे, फिर तेरी तो गोज गरम करदा होगा। गधी करेगा, मन्नै आप देणे पड़ सकै हैं, अर देणे पड़ जा के तन्नै भी। अच्छा रे, के बात है? मेरले घर की पछीत समलात में है, अर तेरली दुकान भी आधी गाळ में है। तेरी कती ए लिहाज ना करे। अरे लिहाज लिहाज के, वो तो सब किमे करे। फिर ठीक कोनी इब, इलेक्शन की डेट आ रही है, कदे खामखा किसे और केस में नाम आ जा, इसनै तो पाछे भी सुलट लेंगे। घणा लोभी और रिश्वतखोर माणस है फिर तो। लोभी लोभी नहीं, जार भी सै घणा ठाडा। दो ब्याह करा रह्या है। दो दो? अर तीसरी के चक्कर में रह है। लुगाई दिख्या पाछे तो हाथों हाथ हथियार गेरै है, चाहे रजिस्ट्री फ्री में करनी पड़ो। पटवारी 9 बजे आ लेगा, चाह पाणी रोटी टुक का पूरा ध्यान राखियो 2 दिन। इसा लिच्चड़ सै वो, कदे आओ इतना चंगरा पाओ, अपणा हाँ में राखियो। तू कित जा फिर? चंडीगढ़। नाम के पटवारी का? चतरू। अरे उतर जाएगी तेरी गिरदावरी, क्यों रोण आ रे है? पटवारी साहब, राम राम। राम राम। हटा ले इस फोन नै, कान कै म्ह लिकाड़ै आगे। बैठो पटवारी साहब, किमे ठंडा गरम मंगवावां? ठंडा भी गरम भी, के बात, बीमार करा के? जी करै तो ले मंगवा ल्यो। आओ पटवारी साहब, बैठो। यो के कर दिया शरीर का? भगवान नै मुंह दिया तो चरिएगा आगे। जा रै मोनू, पटवारी खातर चाह बणवा के ल्या। रुक भाई, चाह की किसने कही थी? ठंडा गरम की बात हुई थी। जा दूध में पत्ती गेर ल्या। दूध में पत्ती गिरवा ल्या भाई। पटवारी साहब, कौन से कौन से कागज चाहिएंगे प्लाटां खातर? एक आधार कार्ड की कॉपी, एक राशन कार्ड, और जो फोटो है ना, यो हम दस्तबर का मुंह, इस पर मोहर लागणी चाहिए। के ल्या यो? काली चाह? के हो गया पटवारी साहब? सुआ का दूध है यो तो। पटवारी साहब, वा तो बाखड़ी हो रही है, एक आधी बार तो सुआ लाणा ही पड़ै है। अरे टिक्का ला के पाओ सां तो मैं पा के जहर प्याण नै। तन्नै के लागै है, इस टिक्का तै मर जांगा मैं? अर फेर मेरी सारी प्रॉपर्टी थम थारै नाम करा लियो। ओहो पटवारी साहब, हमने तो चाह प्याण खातर बुलाए थे, या प्रॉपर्टी बीच में कित तै आगी? इसी कोई बात कोन्या। इसी कोई बात ना हो तो फेर चाह गेली बिस्कुट भुजिया कोनी आए, या कुंवारी चाह कुकर आई? जा रै, 1 किलो पेड़े ल्या। रहण दे उड़ै नै खटोला बणन नै, इब मैं लेट हो हूँ। नू नाड़ मारण तै काम कोनी चालै, पेड़े भेज दिए। चलो रै, मैं बाट देखूंगा, कदे पेड़े ना भेजो। दो पीस खा रखे हैं। के बात रै, आंख्यां दिखाओगे के? तो फेर ले परां नै मुंह, मेरे क्यों घेटी तळै उतर जा तो। ले बांट दो। अरे, सारे खा गया। इसनै भी दे देंदा, यो भी खा ले रे। थम जाओ, तड़कै आ जियो। आज किसे का काम कोनी हुआ। आज थोड़ी बहुत जांच पड़ताल होणी थी, वा हो ली। बाकी तड़कै आइयो। बांट के खा रे, मेरा सरा। राम राम पटवारी साहब। राम राम। मैं सरपंच का भाई। अच्छा, अच्छा, सरपंच तै बात हुई थी, वो तो बाहर जा रहा है। घाल में रीढ़ा। यो तो कोक सै, मरिंडा कौन का है? ओहो, या तो गलत फहमी होगी जी आपकै। मरिंडा नहीं, मरीड़ा। मरीड़ा नाम है जी मेरा। मरे डाक मींडा, यो तो लागे भी डाकुआं बरगा है। साहब, तेरे आप तै बड़ा डाकू कोनी। ल्यो जी, ठंडा पी ल्यो। ब्याह हो रहा है तेरा? बताओ रे, ब्याह हो रहा है कि नहीं? ना जी, ब्याह तो कौन सा का ए कोनी हो रहा। फिर थारे हाथ तै कुछ ना खावें? क्यां तै जी, म्हारै ही खसरा हो रहा है? खसरे की बात कोनी, मैं भगत सूं कुरड़ीनाथ महाराज का। कुरड़ीनाथ? यो के रै? यो के सै? ओए, गुरु जी के बारे में कुछ नहीं। फिर इब के रहो जी, आपकी सेवा पाणी तो करणी पड़ेगी। सरपंच साहब कह के जा रहे हैं? चढ़ता कनागत सै, और इस महीना में पटवारी साहब उसे का हाथ तै जलपान करेंगा जिसका दो ब्याह हो रहे हों। आड़ै एक भी कोनी हो रहा, यो दो दुआं नै रो है। के कह था रै? हम तो अखंड रांडे हां जी। आड़ै एक की आस कोनी, दो कित तै आवैं थे जी। या ए बात सै तो किसे जनानी का हाथ का जल सेवन करा दो। जनानी तो कित तै ल्यावां जी, मैं लुगड़ी ओढ़ के पाणी पिया दूंगा, फिर चाहे ओक भी मेरे हाथ की ला लियो जी। कटवा दे नी ना हाथां नै, किकर का पेड़ तेरे हाथ तै पीऊंगा मैं। ओहो, मजाक करां थे जी। के करां इब? किमे तो जुगाड़ करणा पड़ेगा, जै यो पित्तर रूस गया तो बिल्लू बासैगा। चल फिर। चल। अरे, कित चाल पड़े? आपनै नू तिसाया थोड़ी मरण द्यां जी, करां किमे बंदोबस्त। इतणे बैठो आप। यो काम भी करण का है। ल्यो जी, भाभी आगी, इब तो पी ल्यो। हम तेरे दीवाने हैं, हम आशिक। बैठ जो। जद इसनै नु बेरा पाट्या, पटवारी भर्ती है, अर तिसाया मरै है, रोटी खावै थी, रोटी भी छोड़ दी, भाजी भाजी आई है। ए बावली, रोटी तो खा लेंदी, इसा भी के चाह पटवारी का। तेरे किमे हो गया तो रे? इसका हाथ का तो पियोगे? हाँ, इसका हाथ का तो पी जाऊं मैं जहर, ल्याण दे। हाँ। के बात, बोलदी कोनी या किमे? ओपरा माणस गेल थोड़ा घाट बोल्या कर जिया। ओपरा? मैं तो थारा ही हूँ बावली, मेरे तै के शर्माणा? माड़ी बहुत तो शर्म होया करे जी। इब एक दो बार आओ जाओगे, वा शर्म भी खुल जाएगी। हाँ ले, इब तो घर नै भी आऊंगा, बोल लांगे, बतलावांगे, खुल जाएगी शर्म भी। बात सुन ले बावली, म्हारे बूढ़े नु कह्या करदे, जिसने करी शर्म, उसके फूटे करम। नाम के है तेरा? खांडेराव परी। ताला ना कदे डस ले, मैं उसके धोरे जाऊं। बीर पराई डर लागे सै, किस तै आंख मिलाऊं। ओ बीर पराई डर लागे सै, किस तै आंख मिलाऊं। ओ चटक मटक के चाल रही, होशियार सै बड़ी बड़ी। साहब। हाँ। सरपंचनी अपणा हाथ तै पाणी प्या गई है, लाग्गै है तो बात आगे बढ़ेगी। आगे बढ़ेगी नहीं, बात तो घणी आगे जा ली। चुटकी भर के गई है। सरपंचनी? और खागी काट के, जिसा चील कोनी काट लिया मांस नै। पाणी तो प्यागी, इब खांड पूरा और खाणी है। खांडेराव परी का हाथ है। साहब, सरपंचनी है, न्यू ना बड़्या जा घर नै। बड़ना क्यां नै है, सरपंच आप बुला लेगा। बस इब एक मोहरा चाहिए, जो पक्का खबरी हो, जमा कमीन हो, जिसका कोई लिहाज शर्म ना हो। तीन फराटे। लीलू। हाँ भाई। एक बात तो सै भाई लीलू, तू भी जिंदे महाराज तै घाट तो कोनी। के बात है? वो टेंट आले हमनै गाल बकै हैं अक तीन फराटे कम सैं, अर फराटे नै तोड़ा लाइन में ला रह्या है। इसी बात तो कोनी मेरे यार, मैं तो न्यू ठा ल्याया था गाल में तै, मैं टेंट लगा के धर आऊंगा। लाग लिया टेंट? टेंट लाग लिया, पाट भी लिया। आड़ै छोरी बेद्या हो रही मेरे यार, अर तू टेंट नै रोवै है। अरे खसम, इतना ताता क्यों हो रहा है? उरे भी तो किसे काम में आए हैं। उरे तो एक आदमी के काम आए हैं, उड़ै पूरी बरात के काम आवैं। मार दिए गर्मी में, सारे टोह आए। ओ भाई, क्यां नै गरम होवै? ईब कह दूंगा छोरे नै, धर आया कोई फराट्यां नै भी। अरे मैं तो और ए काम आया था, ये तो फराटे धरे देख के जब मन्नै जिक्र कर दिया। अच्छा रे, के काम आया था? अरे कालू, दो कप चाय ले आइए। अरे ताऊ आ रहा है। अरे काम का तो तन्नै बेरा होगा, गाम में प्लाट बटे हैं। सुना तो है भाई जिकरा। फिर बेरा है, कागज के के चाहिएंगे? अरे मन्नै आप ना बेरा, या तो पटवारी धोरै जाए बेरा पाटै। सुणन में तो न्यू आई है भाई, बड़ा लिच्चड़ माणस है, बिना रुपये तै किसे की आंगली पर भी ना मूतै। अरे अपन मुतवाणा भी क्यां नै सै, साला कितना लिच्चड़ हो, वो प्लाट लेणा देणा तो ऊपर आला के हाथ में है भाई। मैं तो न्यू कहूं नीत साफ राखो, ऊपर आला आप पे घर भर देगा। बाकी लीलू, बुरा ना मानिए, तू भी कर ले नीत साफ तो। अरे पुराणा ढूंढ सै, घर में जगह तो कोनी। जे नीत साफ कर ली तो घर में टेकण जगह भी तो होणी चाहिए। ले चल, मैं ए पूछ आऊं पटवारी नै। अरे चाह तो पी जांदा। ओ भाई, ये फराटे पहुंचा दिए, बस या है चाह हमारी तो। चाह। सीळी पड़ी है तो। सीळी तो होणी थी, 15 मिनट तो उसकी बाट में खड़ा रहा, कोळा सा रहा, मखा चले आ जा। अरे चाय तो थी, प्या देंदा। ये खाण पीण की सारी लाग लपेट अपणे हैं। सवेरे का छाती पे टेंट लाग रहे हैं, एक माणस का भी न्यूंदा ना दिया। पड़ोस का काम है, अब तो चूल्हा नोथ का बणा था। या बात ही ठीक है। ये चाला खर्चा तन्नै ठीक बचा लिया। ले बे, ताती तो करवा ले तेरी माँ पे। बादी की भरगी होगी, ले मेरी माँ पे और बणवा लेऊंगा। अरे क्यूं सवेरे सवेरे धन में आग लावै सै, इसे नै ताती करवा ल्या। ओह बाबू, लागण दे धन में आग, देखी जाएगी, नास तो हो लिया। अरे नास होया तो कोनी सै, जिन्नू तो दो बार चा गरम कराई गया, तो नास कर देगा। जा ल्या तावळा, पाछे पटवार खाना भी जाके आणा है। मैं भी चलूंगा। जंतर मंतर पर जाऊं सूं, गैल चालैगा? सुसरा 24 घंटे पुंजड़ पकड़े राखै सै। जा चा दे आ, अर तेरी माँ पेटी में कागज कढवा ल्या। अर सुण, पेटी तै याद आया, कल तू किसकी पेटी ठाए हांडै था? सांनै तो बुझ नहीं ध्यान कोनी रही, के था उस बक्से में? वो गांव में बहरूपिया नहीं आ रहा था, उसका था। उसका सामान क्यां तै ठा लिया? उसने किसी की बहू लग किमे कह दिया और गांव वाले ने पीट के दबा दिया। मन्ने भी कर दी फिर अपनी कार्रवाई, साबत डब्बा ही ठा ल्याया। कार्रवाई में उसमें सोने के बिस्कुट थे, निरे दामण घाघरे पावैंगे। बता उन्नै पहर के सांग में नाचेगा? ओह बाबू, दिमाग तै काम लिया कर। रुक जा, इस दिमाग नै को आराम भी दे लिया कर। इस दिमाग के चक्कर में तो होगी थी उम्र कैद। जो कोई हिसाब कर ले, मैं ऐसा घनश्याम बनाऊंगा तन्नै। लो जी पटवारी साहब, देखियो एक बारी। है मेरा सुसरा कुकर खड़्या ऊपर चढ़ गया, घरां ना लुगाई पड़ण दे ना, आड़ै तो सिद्ध है। ले दिखा के है। पांच जणे हो। हाँ जी। लुगाई एक भी कोनी। आई कोनी एक, मार मूर दी। कागज तो पूरे कोनी है? जी, सारे कागज तो पूरे हैं। ल्यो जी, करवा लिया गवाह के साइन भी। सिग्नेचर तो मेरे लावा भी हो रहे हैं जी। थारे दूसरे कागज तो पूरे कोनी? चौथा चक्कर है जी मेरा। ना नू बतांदे कौन से कागज पूरे कोनी, कदे कुछ कदे कुछ। कबरां ना लिखावै, उस धोरै चल्या जा, आप समझा देगा। राम राम पटवारी साहब, अपणे कागज तो पूरे होंगे? टकाटक। ला देख भी लूँ एक बार। सेवा में किमे कमी तो नहीं रह गई थी? कमी तो खुद ही कोनी रहने दूँ। सांनै ल्या था वा कड़वी थी, आगे थोड़ा ध्यान रखिए। ले, ले जा, हो गया तेरा काम। ठीक हो, यो तो कसूता रिश्वतखोर सै, यो कित पैर पड़न देता। कागज तो पूरे हैं भाई, पर सुक्के हैं। सुक्के? फिर बे ल्यावां जी। ओ आड़ू, कागजां में वजन कोनी। अरे खर्चा पाणी लगेगा। अरे सोचो के हो, प्लाट भी महंगे हैं अर रोड के ऊपर हैं। जै हाथ तै लिकड़ गया तो देखी जाइयो बाट। ल्यो जी। उन्नै दिखा। राम राम बाबूजी। हाँ भाई बोल। जी, प्लाट खातर आया था। तन्नै इसकी शकल तै लागै इसके धोरै रुपये पावैंगे? शकल शकल तै नहीं, ये तो दिमाग तै ही पैदल लागै हैं। नू कर, इसनै टलका दे, क्यूं टेम खराब करे। ले भाई, तेरे कागज दे। ये भी है जी। मतलब ए कोनी। ले भाई, अगली योजना में आइए, इब तो कागज पूरे कोनी। कौन से कागज पूरे कोनी जी, बता दियो, मैं ले आऊंगा। ओ भाई, तू आओगा इतने प्लाट बट लेंगे, तू रहने दे, अगली योजना में आ जाइए। ना जी, इब्बे करवा दो, अगली बार का के भरोसा। न्यू कोन मानै यो, इसका इलाज मैं ही करूँगा। तू न्यू कर भाई, तू तेरी पोस्टमार्टम रिपोर्ट ल्या। Postmortem report? तावळा जा। ठीक है जी, मैं यो आया। इब के रह गया? अरे, या तो किम्मे कोन जी, नू बूझूं था, या कित बणेगी? कोर्ट में, तहसील में? या बणेगी डांगरआळा अस्पताल में। डांगरआळा में? हाँ, डांगरआळा में। थारे घर में कोई सरकारी नौकरी तो नहीं है? ना जी, नौकरी कड़ै तै आवै थी, जमा ए गरीब सां। जा, फिर तो डांगरआळा में ही बणेगी। नौकरी का पूरा फर्क सै भाई। जे घर में नौकरी होंदी तो म्हारी रिपोर्ट भी माणसाळा में बणे रे। के सोचण लग गया? जा इबे। मैं यो आया जी, तम उरे पाइयो। Postmortem report. एक पट्टी शाम नै और करा लीजियो और पाणी ना लागण दियो। हो चाहे किल्ले बेच दे चार, टुम्मा की कर दे भरमार। न्यू तो जच